नमस्कार टुडी टुटी टी सम्पूर्ण गोटेक स्वागत अ चाँदि आइर टुटी ट सम्वाद गरै जेना कि अखन मौसम परिवर्तन सा जनावर सनावरसम्म होला बिमारीस सम्बन्धमा आइसब बातचित ताले हम सब हजनै छ भेटनरी अस्पताल तथा पशु सेवा पशुसेवाज केन्द्र डाक्टर संजीव कुमा ठाकुर जीवन स्यापुरस सबैले स्वागत गरी तब पशु पङ्क्षीको बारेमा विस्तृत सम्वाद गरी स्वागत छ धन्यवाद अखन जन एकदम गर्मी बढिरहेको पारि जेना चाहे पानी नै परिरहेको गर्मीमा जनावरमा सबस मुख्य देखावलाोग उ रोग कुन सबसे अखन जब गर्मी बढे तिट स्टेस हिट स्ट्रेस यो कमन प्रब्लम प्रोब्लम आबिरहेछ जा कारण जे पशुस नर्मल नोर्मलस ज्यादा बनाए जे कते कसानसम्म बिकिल पशुसी ढकिरह हलै हफै टेम्प्रेचर हाई भए बोखार ते हिसाब हिसाबस उत्पादन घटि हिट स्ट्रेसको एउटा मेजर आ तेने कुखरा केह नै अपने के तनाव ज्यादा भेला हिट ज्यादा भेला चलते हाई मोर्टालिटी खास 3 बजे बजेस लक पाँच बजेकै भितरमा मोर्टालिटी मुर्गमा ज्यादा भाइ दि गर्मीको कारण ओ हाई मोर्टालिटी भाइ छ तेह्र य

रहे बाखरा सब तक के बाद कुकुर कुत्ता के बाद जैसे अपने के जैस मुर्गियों अवे आ कुछ गाय भैंसी अवैसे अक्सर केस में क्यों देखल खाना नहीं खाय वाला केस हाँ के बाद से मुर्गी सब में एकदम अत्यधिक मोर्टालिटी ठीक है ठीक है बहुत मर गए जैसे पोस्टमार्टम में देखला में खासेन को लीजन को रोग के संकेत नहीं देखिए के बाद जैसे अपने सबके बकरी सब में भी समस्या खाना कम खाए के

बहुत जा अ समस्या देखे जनकपुरमा एक एन औषधि छ जस बेहोश कायल जाइछ जनावर कि तखन बेहोशीको हालतमा जनावर एक मोरल सम भाइ ई जनकपुरमा खास कलै नुजोसै हे साढमा इन्जेक्सन लगलाण विभिन्न ठाउँमा न्यूज अथवा बहुत जात आलोचना अहिले जानकारी छै से ई साँडमा इन्जेक्सन लागल गै नै हामी कुनै एउटा जानकारी नै हे म थ्रु जानी रहिले अप्ली सडक विशी दबाई अब टेक्निकल भाषामा एनएस्थेस एनएस्थेस रूपमा जाइला जिन्स युज हुन्छ हुँस मिडिया मार्फत सबै जनली अब रहिले कि एकटा दुगो है हैमा एक ता ता धार्मिक से से जुटल छ जे, जे पशु अधिकार से से जुटल छे, जे, के में जे के जे अब रहिले कति हाम्रा अब हिसाब से जनकपुर के विकास हिसाब से अब अब पोपुलेशन बढिरहल ता अनुसार जे ई साड जबकि हम हिसाबले देखा पढल तय समयमा जानकी मन्दिरमा साड के संख्या ज्यादा है उलना अभी कम छ लेकिन फिर भी अब यातायातको साधन ज्यादा भेलामा पोपुलन ज्यादा बडका समस्या रूपमा देखा पडले अब समस्या के एकर जे दीर्घकालीन समाधान भी भाइकै दिनमा एउटा टटकारो आवश्यकता छै लेल एउटा वृहत छलफल किस मैनेजमेंट भी एो बडका समस्या ई जे से जनकपुर उप लेल महानगरपालिक हो भेटनरी अस्पतालको लागि हो मधेस प्रदेशको लागि हो एउटा बड्का रहल छै आ मधेसे नै सौसे भी भयो छाड़ा पशु जे छै सामुदायिक पशु जुत्तल कुत्ता सब देखल अनुत्पादक है जसुको पोसला फाइदा नै ओ पोस बला आदमी कि सस्ता रोडपर छोडिदेखे पोसलको बारो रोग भएर इलाज नै गेल चाहे घर आदमी बाह्र चलि बाहर, बाहर निकि दल हमरा अब एन कानुन कुन कमी कमजोरी चाहिँ में है विदेश दिनमा ई समस्या नै कारण कि छ त कुत्ता पोसे अब नगरपालिका अथोरिटी लिए रहल लाइसेन्सिङ ओकरा पर्त अन भिड पोषी कतै राखिरहेगिङ कतै अोडलि त आइडेन्टिफाइड भयो त्यहाँ अब जरिवान लागत भेक्सिनेसन समयमा देक डिवारमिङको यो प्रावधान छ जब हम अके नहीं शुरू भेल से भी एगो समस्या आ रहा है तेने इस साड़ में साड़ में एगो धार्मिक बात भी जुड़ल है दोसर तो का एगो बड़का समस्या की है कल के दिन में नगर पालिका हो नेपाल सरकार के कोई निकाय हो व्यवस्थापन में एगो बड़का चैलेंज की आ रहा है जो साड़ के लिए शेड त बनाये जे शेल्टर त बन जते कतो तो रखे के लिए के दिन में में लगानी बहुत ज़्यादा है खीब के लिए प्रति साँड़ के प्रतिदिन हम अ घास के प्रति किलो पाँचें रुपये किलो के हिसाब से जोड़े आ चालीस किलो खबर त दु सौ रुपियाँ लगाउने दान छोडिका उसब दुई सौ सा मात्रै नै अनुमान अपनेके डेढ करोड वार्षिक खर्च खाली खिव मात्रै उपचार लागत देखलामे केना बुझाइ छ ए पूँजीस विकस हो वै पूँजीको अब उमेर डाइभर्ट कन् उत्पादकमा लगायल जा लगायल जा एगो बड़का विषय हे एगो बड़का चिन्ताको विषय है अब रहें एकर व्यवस्थापन दोसर दृष्टिकोण से भी बहुत अपठ्यारो है ये अप्ठारों के लिए हमारा सड़ व्यसब के नेपाल में अं धार्मिक दृष्टिकोण एक महत्व जानते हैं अ प्रति बजलों में एगो डर हो अ धार्मिक जोड़ी महत्व रखल जा रखे लेकिन साड़ की जिनका कीन कमाड़ केड़ की परम्परा हिन्दू में एक हिन्दुत्व सबके एक परम्परा से आ चुकल वैदिक सनातन जे जिनका जिनका मृत्यु भाग के बाद नहीं वैदिक श्राद्ध कहाल जाए उन साड़ के घर में नहीं रखल जा परम्परा आ कतौ ना कतौ परम्परा टूट

तावारे धर्म लगाउमा जोडिएर उसले गए अब वै चिजमा नेचुरल ब्रिडिङमा जनताको फाइदा नै भए साँडन जेनेटिक ओकर उ उत्पादन है अब मालुम नै नेचुरल मेटिङमा जे में त जर्सी वल एक्सटेन्टनसन गाई जस लीटर पन्ध्र लिटर दुध है आँड यदि उत्पादक क्षमता पाँच लिटरमा हो पन्ध्र लिटरवाल झाडि साढे सात मिल रहतै तहुद्वारे अब ब्रिडिङको यूज युज नै छै तो, तो कारण एउटा समस्या रूपमा आगे पहिले गाउँ गाउँमा नेचुरल में प्रयोग हुन्छ सङ्कट नबै छ अखन आ समस्याको अपने के अ आउ बाली नाली क्षति कि घर बस्ती क्षति कहीँ ई ए दीर्घकालीन समस्या है आ धार्मिक ई समस्या बढल जानेस जनावर बिमारी त

यदि जे ठाउँमा रखनेछ सरसफाइ बेसी निगरानी न जो बैठले मलमूत्र छिटेसे त बेसी दुध देव बला धेरै धेरै दुध देते देते खुन हो लुज भाइ छ तहीको कारण है वैमेऊ ब्याक्टेरिया इजिलि भितर चलिग जे सङ्क्रमण भएक दृढ कार्यन एउ समस्या लैको व्यवस्थापकीय पक्षप विशेष निगरानी प। के सुधार काल हामी के, के जनचेतना एक जे अहिले जनचेतना रूपमा कि पर्लै अवसायिक गाय पोषेछाई जे बेसी दुध देव बला दुध देबस पहिले अरम पानी ओकरा सफा दियौ पोटास द सफा क्या बाद जे टिप डिप कहि जे जहाँको ब्लिसरिन आ पोविडिन के मिक्सर रहे धैल के बाद थैन में धैल के बाद वो थैन के भीतर के नली जो हो कनिका देर जाम जे के चलते जे बैक्टीरिया सब बैक्टेरिया भीतर प्रवेश नहीं कके अँ थल के रोकथाम तेने पर गोट के सर सफाई जहां तहां गोबर नहीं फेंकी सफा की क्लीन की आ कनिक बाहर लौ जाए के बाद के और पुराना परम्परा चल बेर में जब ये दुहिलला के बाद बैठ नहीं दलक कुछ देर खाए ला दलक

त विशेष धन्यवाद दिइरासले गेल अवसर हमरा आइसकै कार्यक्रम सारजनिकरण एउटा मौका मिग्ठ एम किबेर कार्यक्रम भेटनरी अस्पताल तथा पशुविज्ञान धनुषा कि कि छ जनता जान जरुरी छ तादुवारे के माध्यम की कि जा भेटनरी अस्पताल तथा पशुभिज्ञान धनुषा उपचार लगाए अहिले प्राविधिक परार्श सेवास जे रोग निन्त्रण्ड कार्य अहिको साथ साथ जे साथै कुछ अनुदानको कार्यक्रमसी गरे अन्तर्गत एम कि इनोवेटिव कार्यक्रम सब भी आयल एकदम नया सब जेना जे युवा कनेक विदेश से आयल युवा होइन चाहे कोही नया इन्भेस्टमेन्ट गरै वला होइ त पहिलेको कार्यविधिस अ नयालािक्रुट नै छ अभि कार्यक्रमस आयल अर्जाको रूपमा अब भेटनरी अस्पताल सब अब पैसा सकै छी जे बिजनेस रहल लिएर कालको दिनमा जिजनेस कि उितोमा व्यवसाय बिन बिनिर्व्यजी अँ सुरु क दिए अब व्यवसाय तिन वर्ष वा पाँच वर्ष कते वर्ष ओ अवधि कम्प्लिट भेला अहि अवधि भित्र पैसा तिरबै त अब रुपियाँ ब्याज नभतो कार्यक्रमस आएल छ ताकेब घास प्रवर्धनको घाँस के बढायल जा अगाडि सब जे ताकैब विपन्नस सब हरवा चरवा विभिन्न ठाउँसम्म त हुनसबले एकदम सय पर्सेन्ट अनुदानमा बाखरा वितरण कार्यक्रम हो चाहे सुंगुर बंगुर हो चाहे पोखरा कार्यक्रम भी तो के साथ साथ जैसे अह दूध वाला कुछ पॉकेट एरिया सब वही ठाम में जे से दूध संकलन केंद्र के अरे एक गाँव तो में भ सक जैसे बहुत ज्यादा दूध हो रिमोट होकर दूध के बिक्री कर कठिनाई हो तो वह ठाव में दूध संकलन केंद्र के स्थापना क दी वही दूध के बिक्री जे डी डी सी से अनुबद्ध करा दी यहाँ एहन कार्यक्रम सब है

सबै अब सरकार सरकारस बिपीआर कहिक बा बाख्रा भेडाको लागि भ्याक्सिन अब ऊ भ्याक्सिन सब जे आवक चाहे हाम्रो पशु पशुसङ्ख्या है उत्ते नै पुगेछ त्यही लगभग लगभग 50% फिफ्टी पर्सेन्टको अराउन्डमा हाम्रो प्राप्त हुन्छ ऊ एउटा भ्याक्सिन लगेछ विभिन्न स्थानीय तहमा अठारौँ स्थानीय तहमा तु मात्रामा एफएमडी अब फोरित रोग जे ओहोको भ्याक्सिन अब सङ्घ सर उ नगण्य रहेछ उ दस सन्द्र पर्सेन्ट मात्रै पशुको पुगर रहेछ लेकिन एमक प्रदेश सरकार एगो पकेट बना बना कु क्षेत्रको भी जे डेरी पॉकेट सब है चाहे बॉर्डर साइड साइड के एरिया सब है चाहे हाईवे है जत तो बहुत हाई रिस्क सब है रोग फैल के वही ठाम जो पूरा डी फ्री जोन बिल्कुल ही पूरा सौ परसेंट पॉपुलेशन में वैक्सीन लगाकर फ्री जोन कराब के भी कार्यक्रम रखल गया है एम साल के कार्यक्रम में तेहने अठाम विज्ञ केंद्र से निःशुल्क से एंटी रेबीज वैक्सीन भी हम सब प्रदान त भेक्सिनेसन कार्यक्रम साथ यही छ तोल पोखरा कार्यक्रम भाइ बङ्गुरको सुँगुर बङ्गुर स्वाइन के कार्यक्रम अहिठ्सिनेसन होइक साथ साथै स्थानीय अपन भेक्सिनेसन अपन कार्यक्रम आफ्नै कि अपने के अखन कार्य सुधार पशु अस्पताल

हाम्रा संयोगस दुटा डाक्टर साहबसँग प्राप्त छै भेटनरी अस्पतालमा तिन डाक्टर साहब छ ताके चलते उही ठाउँ प्राविधिक सेवा बहुत उत्कृष्ट भएर अहिले हते लेभल चाहिँ लेभलको अप्टिम युज किरहे ठाउँ कि कि दबाई मितै नि से बात उर्षक शुरुवातमा खरिद हुन्छ वही खरिद समयमा सब प्राप्त हुन्छ त सब नि जेना प्राथमिक उपचार मिल बला दबाई मात्रै उही अब कवि क्याल्सिम चाहिँ मिनरल चाहिँ भिटामिन चाहिँ एन दबाईस नै मिलछ प्राथमिक उपचारको लागि घाउ ड्रेसिङ सामान सब बला चाहे एकदम इमर्जेन्सी केसमा अब वाला क्याटबट होइ सूचर होइन एन्टिबायोटिकस निशुल्कै लगभग सबै एन्टिबायोटिक नि शुल्क तेह्र नर्मल सेलाइन डेक्स्ट्रोज आइभी सेट यी इस मिलछ

एकटा प्रादेशिक भेटनरी के परिकल्पना ओ प्रादेशिक अस्पताल यदि कलको दिनमा जुन सुरुवात हुन्छ तै प्रादेशिक अस्पतालको तहत ऊ रिफरल भेटनरी हस्पिटल रहेछ आठौँ जररा बला केसक के पठायल जा से बेसी ज्यादा जनशक्ति रहे वि विभिन्न फाँटस रहेठ सर्जरी लभिन्न युनिटस रहे ठाउँ एकसरेस ल अल्ट्रासाउ सबै चिजको फेसलिटी उहाँ रहे ठारे र रह कल जनशक्ति एकसरे चलाएवला नै रहेछ एक्सरे राखिएको काम नै बला तत्ता जनशक्ति रहेस आव बला परे तय रेफरल भेटनरी हस्पिटल जिस बजटमा भि उ जे के भक भ रहल भन् त शुरुवात होते त सुविधा अहि प्रदेशमा अक मिगि डाक्टर साहबस जानकारी लिखा कि से विशेष पोष वला जनावर अखस विशेष त कुकुर सब गोटा एक घरमा सदस्यको रूपमा नदेन छ त हरेक घर पर अनि देखे कु पोषक नयाँ ट्रेन्ड एक अलग छ त कुकुर पोसल जाऊ कुकुर खान के खानपिन लिधुरी बनाएको राख्यो उही पोसलादमियो प्रकारको बिमारी लगिसकै चाहन्छ कन विस्तृत तरिका जुन एक्सपेक्ट मेडिकल भाषामा कि पशुस मनवमा आए बला रोग जोटिक डिजिज भाइल जाइस अब रहिले आफ्नो फोकस कालि कुकुर मतलब कुत्ता प्रति अब वास्तवमा देखल विभिन्न सबमे विभिन्न अथीसम्म आदमी अब एकलो एकलोपनमा जान्लिनेस भएर अपने बिजी सम चलिते असगरेला एकीको रूपमा चलते कुकुरस आई भए अब कुकुर बहुत चिज सिक्छ अब जे भकेसी अल्छी छ त कुकुर के कारण अब हाँ सुबह सुबह उठ पड़त कैला पेशाब लगते टॉयलेट जाए पड़ते बाजत अंके शहर में तब बे दूर बाहर लब अब टॉयलेट करेब के चलते अभी डेढ़ किलोमीटर के मॉर्निंग वॉक लाया सुबह सुबह तक अब कतौ से थकल पिरा अब जब ही रूम में पैसबे गेटे पर के जे देह में लड़ी बुरी पड़त जैके चलते जे से है अँक फीलिंग की लगे आदमी के जे आदमी तेरा आत्मीयता बढ़े से पित्त गेटे पर शांत भाई जैके चलते घर में रिस राग झगडा सब कम हुन्छ तेह्र अय छी खा त अजदिकमा घुमित रह अतबो छ दोस्रक न बाँटि खाएवला सिखाइ बाँटै रहत उहाँसँग लगाऊ जनावर है अब बात कला न माथ त एक दृष्टिकोणसै अब समयमा त ललिनेसकै छै जे जाइन्छ असगरे रो स्ट्रेसमा छ लेल भी बहुत निक चीज है त अब एकरा केना पोसल जानेकण्ड क्वेसन छे जबी भी पोसी कुत्ता बिलाइस पोस पहिले अहिठमक नजदिक भेटनरी अस्पताल अस्पतालमा सम्पर्क कोन कुन कुन चिज कोन कुन, -कुन दबाई खिया कोन कोन वैक्सीन लगाए पर्ते जेना रेगुलर डिवारमिङ गरेकै डिवारमिङ नै गरबै तेप वामसप रहेछ अब वरे शरीर में रह वाला उपयास के माध्यम से अके खाना में चल गए कल के दिन में अगर शिष्ट के, के प्रॉब्लम होते तो एगो वो बड़का एगो वो डेंजर चीज सब सबसे तो वही के चलते है रेगुलर डिवॉर्मिंग करे के तैके बाद जैसे शैम्पूस लगे वो शैम्पू में विभिन्न किस्म के एक्साइड सब रहे जो मात है चीज पर ध्यान देवय के तेने रेबीज के वैक्सीनेशन तीन महीना के बच्चा होते मात्र तीन महीना में फर्स्ट वैक्सीन लगवा के पड़े तै के बाद वार्षिक रूप में वैक्सीन देव के है यदि वैक्सीन छूट गल तो यही नहीं जब परसें लगते जै दिन के याद पड़े ता दिन वैक्सीन क दी के बाद है अब बाजार में बला घूमब तो हर हमेशा मास्क लगा लगाकर मुखौटा अवसे लियो कल के दिन में ट्रेंड क रखियो अं घर में रखे तो हैबिट लगे टॉयलेट जाए के टॉयलेट में जाकर पेशाब पेशाब करे जहां तहाँ नहीं करे तो सब चीज़ कल के बाद जो आदमी के वो जोनोटिक एस्पेक्ट से वो जानवर से आदमी में आवे वाला रोग से सेफ भ सबसे बड़का चुनौती रह जे एकदम प्राण घातक रोग है जरा लगला के बाद बच के चांस नहीं है अभी से लोग तो कति घंटा में असर यात्रा क्या दिन में असर दिखाई जब कि रेबिज के मान्यता की भगे आदमी के सामान्य सोचाई की भगे है कुत्ता हम पोसने से पोसने काटि अब विष ला गया एकदम सिंपल वे में ये कह भेटो में बहुत आदमी अब कुत्ता काट के विष ला गया विष काट वाला दवाई एक कुत्ता के लगा दी एकचुअली रेबीज जे है से कुत्ता के पहिलेस नै रहेछ दोसरो कुत्ता वा जङ्गली जनावरको सम्पर्कमा आए अ खुल्ला रूपमा रब हते आऊ जभलाूपमा रखने छ त जङ्गली जनावर स्याल भए नयाँसम्म ऊ जहाँ जहाँ सब फेकल जानवरस मरल घरकै कुत्ता वा बाह्रको कुत्ता दुनूस खान सम्पर्क हो खाएको शेयरिङ होते त पोखर लर के ला सपसा दि रोइसे चाहे उ नडिया के कटनाय स खुतामे एना के होइसे एगो उ भेले चक्र उ चक्र के तोड़ा के लिए भी हम आ अपना घर में ही पशु बाहर लजाय छे ता अपना नियंत्रण में राखो मस्क अथ मखोटा लगाएर ल मजल लगाएर यो चिजमा ध्यान दिए नियमित नसिनेसन गरै पर्लै अब जे रेबिज लगतै त कुत्त लक्षण की देखत रेबिज लगला खाना खेनाइ छोडिदछ तनरक बात मान्नाइ छोडिदिन्छ अब बजेस जे ओकरा बजबै एकदम मत शून्य जा पर टेरबे टेर्बे करत खाइ लाइक देव नै खते हर हेस वोइसमा चेंज अथवा हार्स वॉइस आवय लगते नरिया जी का बाज लगते एग्रेसिव वे लगते पति से काटा लगते जे चेन बांध काटा लगते अभी कभी काल की एक कठिनाई एक रोगों में जे। एक जेसे आपने के डिस्टेम्पर वो अन्य कोनो भी रोग जाए जैसे जैके चलते पुता बेस दिन नहीं खैलक वो दर्द महसूस कैलक तो वही समय में वो आक्रामक रल तय बत ध्यान लेकिन अहिले हर हमेशा हिस्ट्री देखा दोस्रो कुत्ताट्ने कुता बाह्र त नै छ खान खान छोडिद आवाजमा परिवर्तन है उनयुजुअल विवियर देखा अब बजेस अबै अब नै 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 अबै उसको जस्टेयरिङ गेट गाह्रै अहिले एकदम डडा बना ओ हर हशा बुझायल को वा पकडिरहेको बेसी फुक लाग अन्तिम ओ जेना दारू पिल जा लडबरा मुह खोल खोलले लेर बेसी छुआब लाग

कारण से जे गाय समय देखल भास्कर विशेष देखल गल तो कारण से होना के नहीं लागू वातावरण में जानवर के मतलब हेरचा के एकदम नया रोग के रूप में नेपाल के लिए नया रोग अन्य अफ्रीकन कंट्री सब में लम्पी स्किन पैन से देखा पड़े लेकिन नेपाल के वही समय में Uh, दुई हजार सतहत्तर सालमा पूर्वी नेपालु भए फर्स्ट टाइम तै भी रहै कि रोग लिएक छु उही समयमा नेपालमा अल वी क्रममा मधेस प्रदेशमा अलै पहिलका लहरमा खास असर नै एकटा भाइरल रोग है क्याप्रिपोक्स भाइरससँग लगभग भाइरस जभरल रोगको उपचारै नै हो तर नियन्त्रण रोकथामै मात्रै बात है कन्ट्रोल एन्ड प्रिभेन्सनको बात अब त प्रिभेन्सनको पड़तै जे वैक्सीन जे भ्याक्सिन लगाएर अब रोकथाम क अनि नियन्त्रण नन्त्रण् रोग लगला ठाउँमा न फैलि दोस्रो ठाउँमा नै जाइसोलनमा राखक है ओथि उ रोग नियन्त्रण भाइ वैप् विचार बजार सब जहाँ रोग फैले नजदिक बाजार बन्द कियो पशुक आगमन आवत जागत बन्द कियो चरी चरममा नै लाउ चरब बात है लेकिन अब अहिले एउटा सुखद बात कि छ लम्पी स्किन अब देखा नै परिरहेको हाल ढुक्क छ अहिरो कालको दिनमा ओन्ध भेलै

जास भेटनरी अस्पताल अस्पतालको शुरुवात भए त सबै सबसे बड़का कमजोरी कि भए कृषि भेटनरीमा हाम्रो पहुँच स्थानीय तहस टुट एक समय रहे पशु सेवा कार्यालय के नाम रहे त प्रत्येक ठाउँमा हाम्रो प्रत्येक स्थानीय तहमा लगभग लगभग लग सेवा सेवा पशु के एकन्द्र पशुसेवान्द्रूपमा उही प्राविधिक सहित चार पाँच के दरबन्दी रहे चलते रोग नन्त्रण्स लैठ डाटा संकलन सङ्कलन सूचना प्रवाह भी गरममा सजिलो रहे अखन कि भाषा जपूर्ण जिल्ला देखा एकैटा अफिस छ तेह्र चौध टा दरबन्दी छ उहुमा अब सबत फुलफिल नै एक बडका चुनौतीको रूपमा आसै संविधान तह तिन सरकारमे स्थानीय तहमे भी अधिकार देल गेल दिल यहाँ रोग नयन्त्रणको लेल होइन प्रत्येक स्थानीय तहमे पशु सेवा शाखा कृषि सेवा छ अब कते ठाउँमा दरबन्दी नै छ कते ठाउँमा भेलो दरबन्दीमा जालेभलस भएकै चाहिँ पिकल्पना केने रोग में चाहे उपचारमा वै लेभलस नै भए तुद्वारे हामी कि आग्रह गर चाहन्छ अहिलेसम्म टिभी मार्फत प्रदेशको वा धनसा के, तो वा के है। जे स्थानीय तह छ के बहुत निकम आज व्यापक रूपमा अरू जा विस्तारलेगाडि बढेर पर्लै हरसब पहुँच अहिमा होते हो शाखा नहियो भ्याला में आहा ये वो अंग छी नेपाल सरकारके के वो अंग जाले तकले निक सन्नी चलते ताले तकले हम सब आइठाम जिल्ला में बैसका आइठाम गाउ में हम सब कामने को सकवे

मुर्गाको रूपमा अब दबाई हाम्रा एभलेेबल नै हाम्रा लग म्याक्सिमम इन्जेक्टेबल आइटमसै जसु ओकरा इन्जेक्सन लगते अब घरको लागि दबाई मै त इन्जेक्सन वला दबाई अ घर जाइके मिल दोस्रकात कि अब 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 विटामिन माग मिनरल माग क्याल्सिम माग ती एभलेबल नै होला दिनमा सय छै अब सय टा अते चिज दिइ नै सके अब हॉस्पिटल सञ्चालन खर्च दस लाख रुपियाँ रहेछ होइ दस लाखमा अब तिन सय पैँसठी दिन देश वैमा हस्पिटल में सब युनिट तब चलबक रहेछ तही दुवारे आदमी के जनभावना अनुसार सबै चिज मिल्ना मुस्किल है लिन नोर्मली किडा दबाई नामले माटेस चाहे हुन्टिबायोटिक इन्ड्रोफ्लोक्सिनिमेन्ट टेबलेट छै ई अब एकदम अवेलेबल है गते वर्ष खरिदल दबाई एम किसिमको खरिदालु न उसै न Uh, बव बला अपले जानकारी के के सुविधा प्रदान गरे हाम्रा भेटनरी अस्पताल समुख एन्टिबायोटिकस इन्ड्रोफ्रोक्सिन जेन्टामाइसिन ओक्सिटेट्रासाइक्लिन एन्टिबायोटिकस मिलछ के अनेक जुका नाम लक्सिक्रोजेनाइड अल्बेन्डा जोल तेह्र अहि पेटमा डगसले प्राजी पेट कहि प्राजी क्विन्टल सब्जी यी कुन्टलस सब अब एभलेबल रहेछ तेने तेहने उपया किरण मला एक पार साइडल दबाईस एभलेबल रहेछ तेने तेहने होइन अब नर्मल सेलाइन आइभी सेट इस एभलेबल रहेछ इमर्जेन्सी केसको लागि प्राथमिक उपचारकै बेन्डेज टिन्चर व्यञ्जा ओभिडिन इस एभलेबल रहन्छ बहुत बहुत धन्यवाद देव चाहन डाक्टर साहब के जी mm. किस टिप्स दिँ हन कत खान ध्यान दिल जा आ, के हेरचाह गर जनावरको सैयार कायल जा कि के जनावरसम्ब बिमारी नै सरि सकैति सम्पूर्ण जानकारी कि के अखन नयाँ बजटमा उठान अलैँ त सम्पूर्ण के विस्तृत रूप सबै जानकारी गरे ह डॉक्टर सहा